प्रदेश म एक बार फेर कोरोना पसारत हे पांव। कोविड के बाढ़त मामला ह स्वास्थ्य विभाग के उड़ाइस नींद। एनएचएम ह अधिकारी मन ल कोरोना संक्रमण ले बचाव बर मॉक ड्रिल करे के जारी करिस आदेश। शुक्रवार के बिलासपुर आए कृषि मंत्री रविंद्र चौबे ह कांग्रेस भवन म प्रेस कॉन्फ्रेंस म कहिस के लोकसभा म राहुल गांधी के दबाए गइस आवाज। मंत्री चौबे ह मोदी सरकार ऊपर लोकतंत्र ल खत्म करे के लगाइस आरोप। आय ले जादा संपत्ति मामला म पूर्व नौकरशाह अमन सिंह अउ ओखर पत्नी यास्मीन सिंह ल हाईकोर्ट ले मिलिस बड़का राहत। हाईकोर्ट ह अग्रिम जमानत याचिका ल दिहिस मंजूरी। बलौदाबाजार के पलारी ब्लॉक म बिना रॉयल्टी के रेती परिवहन करे के मामला म कार्रवाई करे म 3 घंटा के भीतर तहसीलदार के कर देहे गइस स्थानांतरण। मीडिया के सवाल म झल्लाइस स्थानीय विधायक शकुंतला साहू। छत्तीसगढ़ म ईडी के कार्रवाई लगातार हे जारी। देर रात आबकारी विभाग के दफ्तर म घलो पड़िस छापा। ईडी कार्यालय बुलाए गइस राजधानी के सात-आठ बड़े शराब कारोबारी। अलग-अलग कमरा म होइस पूछताछ। बाहिर लग्जरी कार के लगिस जमावड़ा। रायपुर तिल्दा इलाका के ग्राम कुंदरू के कल्याणी नगर म घर म घुस के भाजपा नेता जितेंद्र पाल अउ ओखर बेटा ऊपर चाकू ले करे गइस जानलेवा हमला। इलाज के दौरान पिता के मौत, बेटा गंभीर। जलसो गांव के छह-सात आरोपी मन घटना ल अंजाम देके होइन फरार। कोरबा दीपका थाना अंतर्गत रेलवे क्रॉसिंग कना कबाड़ी के काम करइया युवक रामकुमार प्रजापति ल लइका चोरी के आरोप म बिजली खंभा म बांध के अधमरा होवत तक लोगन जमके करिन पिटाई। पुलिस मौका म पहुंच के बचाइस जान। बलौदाबाजार सिमगा थाना क्षेत्र नेशनल हाईवे नवागांव ब्रिज के ऊपर दोस्त मन ट्रक म लगाइस रेस। ट्रक के भिड़ंत म एक के मौत, त रायगढ़ के थाना तमनार अंतर्गत झिंका बहाल कना दू लोगन ल कुचलिस ट्रेलर, एक के मौत, दूसर गंभीर रूप से घायल। राजधानी रायपुर समेत राजनांदगांव, बस्तर, जांजगीर चांपा अउ कई जगह म होइस तेज बारिश। मैनपाट म तेज आंधी के साथ जमके होइस ओलावृष्टि। सड़क म बिछिस सफेद चादर। बेमौसम बरसात अउ ओला से रबी फसल ल नुकसान।